अपन दीवाना बना के मारुति कार में बैठा के ले जीबू तुझे मुर्गा हे छत्तो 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 बात में तू चिंता न कर रे गोरी मारुति कार में बैठाई के तो के ले जाबो अपन गोरी तोर माटी करबे तोर बाटी करबे दादा की करबे तोर नाना की करबे तेरे ले जीबू मारुति कार में बैठा तो के ले जाबो अपन गोरी हे छत्तो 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 बात में तू चिंता न कर रे गोरी यो त पसिनो लामो चिकन हो त हाम्रो चाहिँ के उता बर्खेनिया हो भन्ने चल्छ क्या आफ्नो दुईजनाको मिल्छ क्या फेरि चिकन यो छ नि अर्को सिधै होइन अब पुलो पुलो यो दाङको छुट्टै हुन्छ गाई सबै सिक्यो बाँके बटिया दाङ कहिले कहिले पुरै हुन्छ ए बाबाको छुट्टै हुन्छ ओइ चिकन खानु भन ढिलो भइसक्यो मेरो सिक्यो मेरो त्यो ग्लासै रहन्छ यत्रो सिक्यो कभी जो बादल बरसे मैंने कुछ आके भरके कभी जो बादल बरसे न देखो तुझे आगे बढ़ के तू लगी मुझे पहले बारिश की दुआ तेरे पहलू भिडियो बनाएर पहलू बुढीको अच्छा चलता हूँ दुआओं में याद रखना मेरे जिक्र का जुबां पे स्वाद रखना दिल के संदूकों में मेरे याद रखना अच्छा चलता अच्छा चलता हूँ दुआओं में याद रखना मेरे जिक्र अच्छा चलता हूँ दुआओं में दुईजनालाई मैले 2-3 बजे पठाइदिन्छु नि फेरि हेलो हेलो संदूकों पे मेरा ओ हेलो 3 बजे पठाउँछु नि फेरि मेरा तेरा सिधाउनु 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 से ओइ चलता हूँ दुआओं में याद होइन त्यो अरू कुरा मलाई मतलब भएन ए हेलो भिडियो भयो त एकछिन चुप लाग्नु न भयो कि सबै के लास्ट ल लास्ट अच्छा चलता हूँ दुआओं में याद रखना मेरे जिक्र का जुबां पे स्वाद रखना दिल की संदूकों पे मेरे से काम रखना चिट्ठी तारों में भी मेरा तू सलाम रखना अंधेरा तेरा मेरे लिया मेरा उजला सितारा तेरे नाम किया सपना मेरे या मेरे या ढिला हुन्छ भन्दैछु बाहिर सुरु लाग्ने फेरि मेरो लागि त्यो सिधम ल चियर्समा सिधाउनु त ल मेरे ये भरम कच्चे मेरे ये सीधा, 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 सीधा। कभी प्रीतम हेलो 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 सिधम ल तिन मन सिधम सिधा ए छोड्दै तुझमें समाया वो जो मुझ में समाया सरी हालेर सबैले खाउँ न एक केक राउन्ड प्लिज के सबैले पुलाउ सुलाउ खाएन निक्लिनु है त मैले मेरो भाबीजीको लागि पनि एकदम रेडी पारेको छु ल
भाबी प्लान गरेछु हैन क्लास भरतलाई सिटी छैन आज उसलाई त तनाव भइरहला है के को तनाव हो यत्रो इन्जोयमेन्ट भइरहेछ तिम्रो साथ छ हर कदममा तिम्रो हात छ तिम्रो लागि जान पनि दिन सक्छु म तिम्रो लागि जान पनि दिन सक्छु म टुट्दैन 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 हाम्रो दोस्ती दोस्ती नारायण बा